बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। आपको खुश आमदीद। मैं हूं सलमान मिर्जा और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल सम अप विद सलमान मिर्जा। वीडियो देखने के लिए आपने वक्त निकाला है जनाब। मैं तहे दिल से आप सबका शुक्रिया अदा करता हूं और उम्मीद भी करता हूं आप सब खैर व आफियत से होंगे, सेहतमंद होंगे और तंदुरुस्त होंगे। जनाब, अभी आमिर लियाकत हुसैन साहब की तीसरी शादी की गर्द बैठी नहीं थी। अभी ये मामला चल ही रहा था, फिर एक और मामला निकलकर सामने आ गया। जो उनकी दूसरी बेगम थी तूबा अनवर ने ये बात का बरमला इजहार कर दिया था कि जनाब उन्होंने आमिर लियाकत हुसैन से खुला ले लिया है। लेकिन आमिर लियाकत हुसैन साहब इस बात पर बज़िद थे कि जनाब ना ही उन्होंने अपनी दूसरी बेगम तूबा अनवर को तलाक दी है और ना ही खुला के हवाले से उनसे कोई बात की गई, उनकी रजामंदी ली गई। यानी इन शॉर्ट ये कहा जाए तो आमिर लियाकत हुसैन साहब इस बात का इजहार कर रहे हैं कि जनाब तूबा अनवर अभी भी उनकी दूसरी बेगम है और उनसे रिश्ता आमिर लियाकत हुसैन साहब का खत्म नहीं हुआ। लेकिन अब एक और तहलका खेज खबर निकलकर सामने आई और वो खबर यह है कि तूबा अनवर ने दूसरी शादी कर ली है। अब सवाल ये पैदा होता है कि आमिर लियाकत हुसैन साहब तो ये कह रहे हैं कि तूबा अनवर उनके निकाह में है क्योंकि खुला में उनकी रजामंदी शामिल नहीं थी, ना ही उनसे मुशावरत की गई और ना ही उनसे कुछ पूछा गया। तो जनाब जो हमारा शरई कानून कहता है उसके मुताबिक आमिर लियाकत हुसैन जो कह रहा है शरई कानून के मुताबिक ये ना खुला है और ना ही तलाक है। तो जनाब एक लड़की दो निकाह तो कर ही नहीं सकती है। तो फिर तूबा अनवर के निकाह की खबरें इस वक्त सोशल मीडिया पर काफी ज्यादा वायरल हो रही हैं, कुछ तस्वीर भी निकलकर सामने आई हैं। तो ये मामला है क्या जनाब, इस पर आज बात करते हैं। लेकिन आगे बढ़ने से पहले हमेशा की तरह आपसे दरख्वास्त करूंगा, अगर आपने मेरा चैनल सब्सक्राइब नहीं किया सलमान मिर्जा ऑफिशियल, मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए, बेल आइकन जरूर दबाइए। जनाब तूबा अनवर की कुछ तस्वीर इस वक्त सोशल मीडिया पर वायरल हो रही हैं और तस्वीर कुछ ऐसी हैं कि जनाब वो इंतहाई माशाल्लाह खूबसूरत भी हैं और खूबसूरती से वो तैयार भी हुई हैं। ब्राइडल ड्रेस उन्होंने पहना हुआ है, ब्राइडल मेकअप उन्होंने किया हुआ है, ज्वेलरीज उन्होंने पहनी हुई हैं और जो एटमॉस्फेयर लग रहा है उन तस्वीरों से वो ये लग रहा है कि जनाब वो शादी करने जा रही हैं। अच्छा, इस सारे मामले का आगाज कहां से हुआ था, पहले उस पर बात कर लेते हैं जनाब। एक खबर निकलकर अभी कुछ दिनों पहले निकलकर ये खबर सामने आई कि आमिर लियाकत हुसैन ने तीसरी शादी कर ली और इस खबर ने तहलका सा मचा दिया था। सोशल मीडिया पर हर वक्त छाए रहने वाले आमिर लियाकत हुसैन साहब, या फिर ये कह सकते हैं कि जनाब पाकिस्तान तहरीक इंसाफ के सीनियर रहनुमा, या फिर आप ये कह सकते हैं कि रमजान ट्रांसमिशन के होस्ट, या फिर आप ये कह सकते हैं कि जनाब मजहबी स्कॉलर। आमिर लियाकत हुसैन साहब को इस बात का बखूबी अंदाजा है और अदराक है कि जनाब वो किस तरह से सोशल मीडिया पर छाए रहे। जब ये खबर निकलकर सामने आई कि उन्होंने तीसरी शादी कर ली है, इसमें तहलका खेज क्या बात थी? इसमें तहलका खेज बात यह थी कि आमिर लियाकत हुसैन साहब 49 ईयर्स ओल्ड है और उन्होंने अपने तकरीबन 20-21 साल छोटी लड़की से शादी की। दानिया शाह से उन्होंने शादी की। 18-19 साल की दो शीजा हैं और ये शादी कर ली गई। आमिर लियाकत हुसैन साहब ने इस शादी के बाद तमाम ही तकरीबन बड़े टीवी चैनल्स को इंटरव्यू दिए, सोशल मीडिया पर उन्होंने इंटरव्यूज दिए और उन्होंने मौके पर अपनाया कि जनाब शादी करने का तो हुक्म है, शरीयत में कहा गया है कि आप शादी करें। मैं जना तो नहीं कर रहा, शादी कर रहा हूं, तो ये बिल्कुल सही बात है, मैंने शादी कर ली है, इसमें लोगों को क्या तकलीफ हो रही है। इस अमल पर सोशल मीडिया पर आमिर लियाकत हुसैन के हक में भी लोग बोल रहे थे और उनकी मुखालफत में बोलने वालों की तादाद भी बहुत ज्यादा थी। तो आमिर लियाकत हुसैन साहब ने इन तमाम चीजों को जस्टिफाई कर दिया ये कह के कि जनाब निकाह करने का कहा गया और मैंने निकाह कर लिया, जना तो नहीं किया। लेकिन मामला उस वक्त शुरू हुआ जब इस निकाह को मंजर आम पर लाने से एक दिन पहले उनकी दूसरी बेगम तूबा अनवर ने इस बात का दावा किया, बल्कि बरमला इजहार कर दिया कि जनाब आमिर लियाकत हुसैन साहब से उनके रास्ते जुदा हो गए और उन्होंने खुला ले लिया। लेकिन फिर हुआ ये, आमिर लियाकत हुसैन साहब ने एक मैगजीन को, जिनकी एक बड़ा ज़बरदस्त मैगजीन है और सोशल मीडिया नेटवर्क भी काफ़ी ज़्यादा स्ट्रांग है, वहां पर एक इंटरव्यू दे दिया अपनी तीसरी बेगम दानिया शाह के साथ और उन्होंने कहा कि तूबा अनवर मेरी अभी तक सेकंड बेगम हैं क्योंकि मैंने ना उनको तलाक दी है। और जब खुला के हवाले से एंकर ने सवाल किया तो उन्होंने कहा कि जनाब खुला तो उस वक्त होती है जब मेरी रजामंदी भी शामिल हो। उन्होंने जाके पाकिस्तानी कोर्ट से, मकामी कोर्ट से, ऑनरेबल कोर्ट से उन्होंने खुला ले लिया है, लेकिन उस कोर्ट ने मुझसे राब्ता नहीं किया, मेरा मौकिफ नहीं लिया। तो कानून के मुताबिक ये खुला हो सकती है लेकिन शरीयत के मुताबिक ये खुला नहीं हो सकती। और अगर तूबा अनवर दूसरी शादी करेंगी तो जनाब ये जना होगा, ये गुनाह होगा, ये शादी नहीं कहलाएगी क्योंकि वो अभी भी मेरे निकाह में। फिर वो ऑफर करते हैं अपनी सेकंड बेगम को कि अगर वो वापस आना चाहें तो आ जाएं, लेकिन उनकी तीसरी बेगम कहीं नहीं जाएंगी। मतलब उन्होंने अब दानिया से शादी कर ली है, दानिया ये रहेंगी, अगर आपको आना है तो आप जरूर आइए, सर आंखों पे आप बिल्कुल आइए। उस पर फिर दानिया शाह भी बोलती हैं कि जनाब मैं उनको अपनी बड़ी बहनों की तरह समझूंगी, आप आना चाहती हैं तो आप रह लें। ये ऑफर आमिर लियाकत हुसैन साहब ने उनको कर दी थी। लेकिन जनाब उसके फौरन बाद तूबा अनवर का इंस्टाग्राम पर एक पोस्ट निकलकर सामने आया और उन्होंने कहा कि जनाब जो रिलेशन जहर आलूद हो जाए, जहां पर मामलात
ختم ہونے طرف بڑھ جائیں، اور جو معاملہ کوشش کرنے کے باوجود بھی بہتر نہ ہو سکے تو اس میں اخلاقی طور پر یہی راستہ بچتا ہے کہ آپ عزت دارانہ طور پر راستہ الگ کر لیں، راستہ مختلف کر لیں، راستہ جدا کر لیں، اور میں نے بھی یہی کیا، اور شریعت کے حساب سے، قانون کے حساب سے میں نے خلا لی۔ عامر لیاقت حسین صاحب نے نیلے پر دہلا پھینک دیا، اور انہوں نے پھر ایک اور خبر لے کر آ گئے جناب، فتویٰ لے کر آ گئے کہ اس طرح سے خلا نہیں ہوتی ہے، شرعی طور پر آپ میری ابھی بھی بیگم ہیں۔ اب ایک سرد جنگ چل رہی ہے دونوں کے درمیان، یعنی عامر لیاقت حسین صاحب کے درمیان اور ان کی دوسری بیگم کے درمیان، جو کہ اب خلا لے چکی ہیں، طلاق یافتہ ہیں۔ باخدا میں اس بارے میں کچھ نہیں جانتا، کیونکہ یہ بڑے حساس معاملات ہوتے ہیں، ان پر آپ رائے نہیں دے سکتے ہیں، آپ خبر ضرور دے سکتے ہیں۔ اب یہ تصویریں نکل کر سامنے آئیں، اور ان تصویروں کے حوالے سے کہا جا رہا ہے کہ جناب طوبہ انور نے دوسری شادی کر لی ہے عامر لیاقت حسین صاحب کے نکاح میں ہوتے ہوئے، اور کچھ لوگ اس عمل پر بہت زیادہ خوش ہو رہے ہیں، کچھ لوگ اس عمل پر غلط بات بھی کر رہے ہیں اور کہہ رہے ہیں کہ آپ نے غلط کام کیا ہے۔ لیکن حقیقت یہ جناب کہ یہ ایک شوٹ ہوا تھا، جس طرح سے آپ کو یاد ہوگا حریم شاہ کا ایک شوٹ ہوا تھا، انہوں نے کہا کہ میں نے پیپلز پارٹی کے سربراہ سے شادی کر لی، اسی طرح سے ان کا شوٹ ہوا تھا، کیونکہ جناب اب طوبہ انور کے حوالے سے یہ بات بھی نکل کر سامنے آ رہی ہے کہ رمضان آنے والے ہیں، تو انہوں نے ایک بڑے ٹی وی چینل سے معاہدہ بھی کر لیا ہے، اور ایک نعت پڑھتے ہوئے ان کی ویڈیو بھی آئی تھی، اور اب وہ شاید رمضان ٹرانسمیشن اس ٹی وی چینل پر کریں گی۔ عامر لیاقت حسین صاحب نے بھی اس بات کا اعلان کر دیا ہے کہ دانیہ کے ساتھ وہ رمضان ٹرانسمیشن کریں گے، اور وہ بھی فی الحال ابھی چینل کا نام انہوں نے نہیں لیا، لیکن اس بات کا اظہار انہوں نے کر دیا۔ اب دونوں کے درمیان ایک جنگ سی چل رہی ہے۔ سوشل میڈیا پر عامر لیاقت حسین صاحب کے فالوورز بہت زیادہ ہیں، لیکن ناقدین بھی بہت زیادہ ہیں۔ اسی طرح سے طوبہ انور کے بھی فالوورز بہت زیادہ ہیں اور ناقدین بھی بہت زیادہ ہیں۔ دونوں کے درمیان ایک جنگ یہ چل رہی ہے کہ دونوں ایک دوسرے پر نفسیاتی برتری حاصل کرنے کی کوشش کر رہے ہیں۔ یہ جو تصویریں نکل کر سامنے آئی، یہ ایک برائڈل شوٹ تھا جس پر ایک تصویریں نکل کر سامنے آئی، لیکن ان کے فالوورز نے یا ان کے چاہنے والوں نے یا ان کے مداحوں نے یا پھر ان کے فینز نے یہ شوشہ چھوڑ دیا کہ جناب طوبہ انور نے دوسری شادی کر لی ہے، اور اس سارے معاملے سے علیحدگی اختیار کر لی ہے۔ انہوں نے اجازت دارانہ طور سے طریقے سے عامر لیاقت حسین سے علیحدگی اختیار کی، اور اب وہ اپنی زندگی کی طرف بڑھ رہی ہیں۔ تو جناب ان تصویروں کی اصل کہانی یہ ہے۔ تو اس خبر پر آپ کی کیا رائے ہے؟ کامنٹ سیکشن اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا۔ سلمان مرزا کو دیجیے اجازت، جانے سے پہلے آپ سے گزارش ہے، اگر آپ نے میرا چینل سبسکرائب نہیں کیا سلمان مرزا آفیشیل، میرے یوٹیوب چینل کو سبسکرائب ضرور کریں، بیل آئیکن ضرور دبائیں۔ خیال رکھیے گا اپنا، انشاءاللہ اگلی ویڈیو میں آپ سے پھر ملاقات ہوگی۔ اللہ حافظ۔